सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार अपन खर्च पर करावत जाति आधारित जनगणना, कैबिनेट लगौलक मोहर। 9 महीना में ई काम पूरा कर लेवल जाए। आज उत्तर प्रदेश में कैकन योजना के आधारशिला और उद्घाटन करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, उनकरा साथे रहतन राष्ट्रपति रामनाथ कोविंद। रामनगर सुरक्षित से भाजपा विधायक भागीरथी देवी अपन सभे पद से इस्तीफा दे देलन। सूबे के 3 गो मिठाई, गया के तिलकुट, भोजपुर के खुरमा और सीतामढ़ी के बालूशाही के भेटाए जीआई टैग। 52 बच्छर बाद उत्तर कोई जलाशय योजना निर्माण के रास्ता अब साफ हो गया है। देश देशांतर मगहिया दलान मनौलक अपन 67वां ऑनलाइन काव्य संध्या, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। पंजाब में 420 वीआईपी के फिर से सुरक्षा बहाल कर देवल गए। एलपीजी पर अब सब्सिडी खत्म कर देवल गए। अब खाली उज्ज्वला वालन के भेटाए सब्सिडी। ईडी के तलब के बाद सोनिया गांधी हो गलन कोरोना संक्रमित, खुद के कर लेलन आइसोलेट। घाटी से कश्मीरी पंडित सभा के पलायन फिर से शुरू हो गलक। अररिया के नूना नदी में बाढ़ आवे से कैकन गांव में घुसल पानी। कश्मीर घाटी में 12 घंटा के अंदर बैंक मैनेजर समेत 3 मजूर के टारगेट किलिंग के तहत मारल गए गोली, जकरा में 2 मजूर के मौत हो गलक। वैशाली के महुआ अनुमंडल बाजार में दिन दहाड़े कृष्णा ज्वेलर्स दुकान में डाका पड़ल, जकरा में 2 करोड़ के गहना जेवर लूट के ले गया लुटेरा। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के 100 दिन पूरा हो गलक। लड़ाई आउ कितना दिन चलत ई बात के अंदाजा न लगवल जा सके है। तुर्की अब तुर्कीये नाम से जानल जाए। ओपेक जुलाई में तेल उत्पादन बढ़ावे पर सहमत हो गलन है। पूर्व पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान स्वीकारलन है कि सत्ता उनका समय में कोई दूसर के हाथ में हलक। फेसबुक के सीईओ सोरिल सैंडबर्ग अपन पद से इस्तीफा दे दिलन। गया स्थित जगजीवन कॉलेज मनौलक अपन 64वां स्थापना दिवस। नगर प्रखंड के चूरी में बनावल जाए गया जिला के दूसरा ड्राइविंग ट्रेनिंग स्कूल। बाराचट्टी के सो बाजार से इंडियन एटीएम अपराधी स्कॉर्पियो में रास्ता बांध के उखाड़ ले गलन। इंडियन एटीएम में 15 लाख रुपया होवे के बाद कहल जा रहा है। पटना जनशताब्दी एक्सप्रेस से 70 बोतल दारू के साथ एगो तस्कर के रेल पुलिस गिरफ्तार कैल। नगर प्रखंड के दाराचक में पति गला घोट के अपन पत्नी के मार देलक। उ भागे के फिराक में हल कि ग्रामीण ओकरा पकड़ लेलक और जम के कलक पिटाई। और अब कुछ खेल के समाचार। विश्व साइकिल दिवस पर मेजर ध्यानचंद स्टेडियम सहित कैकन स्टेडियम में आयोजित कैल गेल साइकिल रैली। ध्यानचंद स्टेडियम में खेल मंत्री अनुराग ठाकुर भी साइकिलिंग में भाग लेलन। फ्रेंच ओपन में महिला के फाइनल मुकाबला स्वियातेक और कोको के बीच खेलल जाए। शिवहरा और कुल होफ जितलन मिश्रित जुगल खिताब। इंग्लैंड के साथे खेले जाए वाला पहिलका टेस्ट में न्यूजीलैंड पहिलका पारी में 132 रन पर ढेर हो गया। शाकिब अल हसन बनलन बांग्लादेश के टेस्ट कप्तान। इटली के हरा के अर्जेंटीना बनल चैंपियन, जितलक फाइनलिजिमा फुटबॉल ट्रॉफी। उन्हें ब्राजील के पेले रूस से लड़ाई रोके के अपील कैलका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में ऊसम भरल गर्मी से अभी राहत न भेटाए, पारा आउ ऊपरे चढ़ा। गर्मी से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।